राखी है, इस कमरे में बड़न की कोई जरूरत कोनी। के बेरा है आड़े? उस दिन तो फोन तोड़ दिया था, आज बेरा ना के तोड़ फोड़ करेंगे। बोलदी क्यां तै कोनी, तेरे तै बात करूं मैं। अर तू रै? मधु, के हो गया? क्यों छो मारी है? अपने टाबरां नै संभाल कर राख लिया कर नै, कित खुली हांडी जा तू, नू भी देख लिया कर, ये के करै, के नहीं करते। बात भी हुई होगी कुछ। कमरे में क्यां तै बड़े मेरे, मैं पूछे कोई तै? कमरे में तो बेबे के करण जांगे, देविका धोरे खेलते होंगे। के पूरा घर में मेरा ही कमरा पाओ खेलण खातर? अपने टाबरां नै संभाल कर राख लिया कर, इन्नै अच्छी शिक्षा दे ले। टुकर टुकर देखी जागी, जबान कोनी तेरे। कमरे में चले गए तो क्या हो गया बेबे, घर तो एक है अपना। घर एक होगा, लेकिन मेरे कमरे तै और मेरी चीजां तै अपने बालकां नै दूर राख्या कर। नी किसे दिन थप्पड़ मार मार के इनका मुंह लाल बना दूंगी, फिर नू ना कहिए या क्या करी। कोई ना बेबे, समझा दूंगी। और बालक है, इन्हें भी इतना ज्ञान कोनी। हाँ तो ज्ञान दे ना, माँ सै तू इनकी। बाप नै तो खागी ना, तो अच्छी शिक्षा दे ले। थोड़ी रुक के बोल, समझ के। के बोलूं? ठीक है, उल्टी सीधी मत बोल मधु। उल्टी सीधी के ना बोलूं? फिर बाप नै खागी, यो क्या चीज है? सही कहूँ हूँ, तन्ने खा लिया अपना खसम है। म्हारी छाती पर मूंग दलण लाग रही, लिकड़ जा नी किते। मैं कित जाऊंगी दो दो बालकां नै लेकर? मेरी ओड़ तै कुआं पड़ तै जहर में लिकड़े, पर हमनै बख्श दे। अर तू ए, तै तो 70 बार कह राखी, इन तै दूर रहा कर, फिर भी इन्नै घरभुल्ली में लेके बड़ जाएगी। के बेरा है आड़े? मम्मी, मेरे भाई बहन है, मैं इनके साथ ही खेल लूंगी। खिलाऊं तने, बना है भाई बहन के जवाले, जितना कहा जाए ना उतना कर लिया करे। मधु, इसकी क्या गलती है, इसने क्यों धमकावा है? मेरी छोरी सै या, चाहे मैं धमकाऊं, चाहे मैं मारूं, चाहे मैं पिटूं, तेरे क्या दिक्कत सै? अपना मजाक लेना, तू क्या करन लाग रही सै? मेरी के किमे लागती कोनी? किमे ना लागती, ठीक सै? जब मैं तने किमे ना मानती तो मेरी छोरी क्या लागी तेरी? ठीक सै। अड़ै मत खड़ी रही मेरे सर पे, चली जा, अर एक आधा काम कर ले। चल बेटा। खाना तो चाहिए दड़ी पक्का, काम कर दिया नहीं, हाड़ पाट जाए इसका। और तू चल, तन्नै तो आज मैं बनाऊंगी, जमाई पर आना के बिगड़दी जा सै दिन पर दिन। बेटी राखी, या छोरी क्यां तै रो है? माँ, उस मधु ने मारे इसके और कुणाल के। क्यों? ये कमरे में चले गए होंगे देविका धोरे खेलने, धक्के मार के काढ़े है। बेटी, तू जाणदी कोनी उसने, खोसड़ा बरगे मुँह आली ने। अपना टाइम काट ले, तू अपना धोरा राख्या कर इनने, नाल बात करण दिया कर। ए माँ, ये सारी हाण इनके पीछे लगी रहूं के, काम भी होवे है, और बालक है, इन्हें के बेरा है, चले गए खेलने। कोई बात ना। अरे बेटी, तू है ना, मन छोटा ना करे, मैं कहूंगी उसने, धमकाऊंगी। के कहोगी माँ, मेरे ते भी घणी उल्टी सीधी बोली है। अपने लोग ना खागी, फलाना है, के करे है, तू लिकड़ जाए अड़े तै। ए बेटी, कोई ना किसे ने खांदा, ये तो विधाता ने लिख दिए ना, जिसे काटने पड़ेंगे। सोचनी तो उसने नू चाहिए, अक मेरी छोटी दुरानी है, कट जाएगा इसका भी टेम। एक दूनी है ना, ताजे घाव करे है वा तो याद दुआ दुआ के। फिर माँ, मैं नुए तो कहूँ, एक बात बता, इस घर में रह के मैं अपना गुजारा कर रही हूँ, बालकां ने पाल रही हूँ। कर रही है बेटा, मन्ने तो बेरा कर रही है, मेरा आगे के बताओ से। कोई ना, मैं धमकाऊंगी, चल। अरे इन्हें के बेरा बालकां ने, बता। कोई बात ना, चल बेटी, जिसी आओ है इसने, इसी कह दी, और किमे आंदा तो कोनी अगली ने। ठीक सै माँ, चल। लड़िए मत तू। चल, कोन लड़ूं, लड़न भी कोन दे तू मना उसका गैल। अरे के बात, सुणे कोनी के? हाँ, सुना तेरी और पूरे घर की तो सुन सुन के पागल होए ली मैं। बता के कर? के दिक्कत आ रही तेरे? मेरे के दिक्कत आ रही है? अरे वो बालक दूसरे हैं के? भर दिए के कान तेरे? ये फालतू बात मत करे यार, कई बार कह ली तेरे तै। इसमें फालतू बात के करी सै? तो कान के भरना होता, बताओ नहीं जो बात हो। ये चुगली चाटी आई है उसने, और आओ भी के है, अपने बालक तो समझा के राखे ना जांदे, उन पर तो काबू सै कोनी। तन्ने अपना बस में करना चाह। बस में करना चाह, किम्मे लाग जाएगी, बोला ना। गलत ना बोलती तो मैं, जो देखूं वो ही बताऊं सूं। के देख लिया? और 24 घंटे तोड़ फोड़ करने में लगे रहे हैं, कदे वा चीज तोड़ दी, कदे वा चीज तोड़ दी। अच्छा। नुए आ जैसे रुपये लाग गए हैं। तेरी छोरी कोन तोड़ती किम्मे भी है? समझा कर रखो अपनी ने, काबू में कर रखी सै, इनकी ढाल कोनी, खुले हांडे हैं। रहने दे। अरे तेरे लिए मेरे लिए के लगा रखी है, तेरी कोनी के वा, अक ऊपर तै पड़ गई थी। मैं वा बूझूं हूँ, तू कहण लाग रही ना, वह किसके हैं? वह भी अपने होंगे। मैं ना मानती सै ना अपने। अच्छा। हाँ। अरे भाई तो सै कोनी, वह रह रही है बेचारी। कित्ते बेचारी कोन्या, इतना उसका हेज में बावला होने की कोई जरूरत ना है, ठीक सै? हेज में बावला ना होंदा। दिखा हो तो मन्ने। दुख हो है, कोई बालकां नू कह दो। तो तू दुख मेटेगा उसका इब? इतनी फालतू क्यों बोल रहा है? गेर दे उसके ऊपर लत्ता। मैं ना कहूँ लिमिट तै बाहर ना जा, ठीक है? लिमिट तै बाहर ना जा। साची बात कह दी, आंख्यां मांगने लागी तेरे भी। मैं ना कहूँ खामखा थप्पड़ खा लेगी, तन्ने न्यू ठावा है। और कर भी के सकै है, बस की बात तो कोनी और तेरे। बस, गलती खुद करेगी, कसूर मेरा काढ देगी। शर्म लिहाज तो सै। मेरे गैल माथा मारण की कोई जरूरत ना है, ठीक सै? मेरा दिमाग खराब मत कर, पहला ही हो रहा है मेरा तो इस घर में। तो फिर आगे चिड़ियाघर सै यो घर, घर कोनी रह रहा। तो आगे तू भी ध्यान रखिए तो। उसने समझा दे, मेरे आसपास नहीं दिख जाएगी ना उसके बालक, और मेरे कमरा में तो जाणे नहीं चाहिए। तो कड़े चले जा? मेरी ओर तै कित्ते लिकड़ो, मन्ने ठेका कोनी किसे का। इसके घर ना रहेंगे वह, ठीक है? अर जी करे उड़े खेल लेंगे बालक। तू काम का कोन्या, सारा नाश तेरा करा धरा है। तू काम की है? बतेरी सूं मैं तो। हैं? राग तक सबकी मिला है तन्ने। तो करम सै मेरे, ठीक सै। अच्छा, अच्छा होता तेरे करम, बुरा होता हमने कर दिया है। तो तू नू बता दे, तन्ने उसकी इतनी मेर क्यां तै आवै है? लुगाई मैं हूँ तेरी, ना कि वा। मैं कहूँ फिर तू फालतू बोल रहा है। उसकी कोनी आंदी मेर, बालकां की आवै है। बालक सै घर में कितने भी। हाँ, तो बालक भी उसे के होंगे। उन बालकां ने अच्छी शिक्षा ना देवां। 24 घंटे तो मैं कही जाऊँ, अरे ढंग तै खेल लो, बाहर भीतर चले जाया करो, पर नहीं, आड़े बड़ना उनने भी। तो तेरे कमरे में क्या ऐसा? तो क्यों जा मेरे कमरे में? इतनी महंगी महंगी चीज ल्याके धर राखी सै मन्ने, नुकसान पर नुकसान करी जा सै। रुपये लागे चीजां के लांदी आणी। जी, यो तो आपका बड़प्पन है ना, तो कौन सोचे किसी के बारे में। बहुत बढ़िया सोच है जी आपकी। ठीक सै तो, यही बात सै ना, तो मेरी ओर तै इस ढूंढ कै आग लगा दे और सार ले उसे तै। मेरे समझ में ना आंदी, तेरा हो के रहा है? तेरे के हो रहा है? तन्ने तेरी लुगाई कोनी दीखदी के, नू बता दे मन्ने। ऊपर ही पराई है एक तरह की मैं। इस तरह बात करे तन्ने ना बेरा। सही बात करूँ हूँ। हालात देख्या कर, उसके सिर पर धणी हो ना, कि मैं ना कहूँ तो ना। हाँ, तो धणी भी उसे की वजह तै मरे सै, उसे के लखण ठीक कोन्या। अच्छा, एक्सीडेंट हो गया, मर गया, उसकी गलती उसमें? उसे ने भेज्या था उस दिन, सारे नाटे थे घर के, अक ना जा। तो मैं भी जाऊँ रोज ड्यूटी पे, मेरे की में जा। मेरे गैल है ना, बस फालतू बात ना करे, दिमाग खराब करने की जरूरत नहीं है। दिमाग आगे पीछे खुद ने लिया होगा बीच में, क्यों? तो क्यों होता रखी मैं? न्यू नहीं करा जिसा तू कर रही है, ठीक है? ये वो बेचारी देख कितनी परेशान रहा है, ऊपर तै हरकत कर दे है और ज्यादा परेशान हो जाए। उसका घर का ब्योंत हो ना, कदे चली जाऊँ अपने घर में, उसका घर का ब्योंत कोनी बेचारी का। तो आड़े क्या की कमी छोड़ राखी उस खातर? आगे तै आगे सारे शौक पूरे करे है, अच्छे उसके बालक पढ़न लाग रे। जे इतनी बुरी हो ना मैं, तो उसके बालक सरकारी में जावें, पर नहीं, मेरी छोरी के गैल बराबर में पढ़े हैं। तेरे हाथ बात हो ना, तो सरकारी में जा, ठीक है, वो तो कमाऊँ हूँ मैं। मन्ने देख लिया ढंग, तेरे तै मैं चाहे किम्मे कह लूँ, तन्ने करनी अपने मन की, तन्ने वो ही सोचना मेरे बारे में जो तेरे मन में है। जो सही है ना, वो करूँगा, मन की बात नहीं। हाँ, तो मैं भी जो सही होगा ना, मैं वो करूँगी, मेरे ते भी नहीं रोक देगा। तू गलत कर रहा है, इसलिए रोकूंगा, इसलिए कहूँ, ठीक है? और तू गलत करण लाग रहा है मेरे गैल, अपनी छोरी गैल, उसका भविष्य का गैल खिलवाड़ करे तू। दिमाग चले जाएंगे। तेरा चल रहा दिमाग है। आगे लगा खा। तू आंधा हो रहा परिवार का एज में। तो दूसरे का है परिवार को है। ये जोड़े हाथ, मेरा पांडा छोड़ दे। तन्ने किमे करना ना वो कर ले। मेरे तै मत कहा कर किमे। घाल ल्याऊंगी भाई। पैर आग लग जाएगी, वो घाल के ल्याओगी जब रोवेगी तू, वो तो घाल ल्याओगी। को ऐश करे, बोलण तै पहले सोच भी लिया कर। दोनों बाहण भाई खा लियो। अरे दोनों खाओ यार। खा लो तो। के करो बेटा? चीज ले आया था बेटी। एक देविका तै दे दियो, हैं, एक तू खा लिए। बहुत बढ़िया कर रहा बाबू। लाडले पोता पोती खातर तो चीज लेके आवे है। क्यां तै? मेरी छोरी ने के ठा लिया तेरा? ना बेटी, इसी तो कोई बात कोनी, मैं तो किसी बात सै, दो पैकेट लेके आया तू, तीसरा पैकेट कड़े है? ए बेटे, ल्याया तो दो था मैं, दो उन खातर ल्याया था, दो इन खातर ल्याया था मैं, एक एक ये खा लेंगे, एक वो खा लेंगे। फिर कड़े है? वो बेटी इसने खोस लिया, बालक साथ मधु, मैं कहूँ थी, एक देविका तै दे दिए। ये जा झूठे लपोसे ना तारे, तू तो राजी हो रही होगी, तन्ने कान भरे होंगे, अक मेरे मेरे टाबरां खातर ले दिए। मैं क्यों कान भरूंगी? अरे बे के खा लिए इन्हें। खा लिए ना, खा लेंगे, कसर भी के रह रही जब लेकर दे दिए तो। बापू, इतनी तू बात करनी अच्छी कोनी तेरे खातर, तेरे खातर तीनों पोता पोती बराबर होने चाहिए। बेटी, मन्ने तो बराबर सै, अर को मेरे मन में दुबात ना, अर तम भीतर में दुबात राखो तो बेबे, तम ही थारा दुबात तो तू कर रहा है, तन्ने देखना चाहिए, तीन बालक सो तो तीन ढाल की चीज आनी चाहिए। फिर ले पैसे ना होंगे बाबू धोरै खुले। अच्छा, मेरी छोरी का नाम पर रुपये भी खत्म हो गए। तो एक पैकेट उससे दे देगी या? क्यों दे देगी? ले क्या तो कोनी लगता मेरी खातर चीज। सपां की माँ, तू असली नाश की जड़। ठीक सै, तू करवा रही सारा घर का नाश है। मैं के करवा रही हूँ? भोली बणा मेरे आगे, मीठी बिजली बणन की कोई जरूरत ना है। इस पूरे कुणबे नै तू अपने काबू में कर सके है, पर मैं तेरी आटा में ना हूँ। छोटी छोटी चीजां खातर बेटी लड़ो ना, और ल्या दूंगा मैं। अरे इसा लेणिया होंदा तो पहले ले आंदा बाबू। ये देविका तै दे दिए। हाँ, कितने का बसर है के मेरी छोरी? नू भी देख ले, बाबू खड़ा है। फिर क्या करूं? बाबू नै शर्म ना आंदी? कुणबे नै सांभ कर राख्या करै बड्डा आदमी, पर तू क्या करण लाग रहा है बाबू? मधु, बस। मेरे तो बेबे के भीतर में सै कोनी, नू मेरा किमे लालसा लगांदी हो तो बेबे तेरी मर्जी। लांछन साची लगाऊं, झूठ कोन्या बोलदी मैं। शर्म आणी चाहिए तन्नै और बड़ा लोग नै। हद होगी मुझे। बोल रहे ना, चुप हो जाए, हद होगी मधु। काम करणा बस का कोन्या, खाण नै दे दे बस फ्री का। कोई ना बेटा, ले जा भीतर ले जा, तो पग ठा ले। चल बाबू, मैं चाय बना के लाऊं, बैठक में बैठ जाओ आप। देविका, उरे नै आ बेटा। ले ये चीज तू खा लिए, ठीक है? बना ले, चाय बना ले बेटी। जा दादा धोरै खेल लो, मैं चाय लाऊं बना के। आए, इसे पैकेट की भूखी है तू? इतनी सारी चीज ल्या के धर राखी, वे कोनी खाई जांदी। जमा ए नींद डला राखी। तन्नै बोलूं हूँ। बोलती क्यां तै कोनी? क्यों है मम्मी, चाची ने तो दिया, मारे क्यों है? वा चाची तो कल तेरे को जहर भी दे देगी, वो भी खा लेगी के? बोलती क्यां तै कोनी इब? उसकै आगे तो बड़ी चप्पर चप्पर बोलै तू भी। मेरी बेटी सै तू मेरी, उसकी कोन्या। मेरा ना पूरा कुणबा उसे की मेर में टूट्या रह है। नुए तो तेरा बाप अर नुए तू। मेरे कानी के देखै है? जाके किताब खोल ले, जा। नहीं खुआ दूंगी तन्नै गुलगुले। सारे मेरे काबू तै बाहर जाण लाग रहे हैं। चौधरी साहब, आपनै बेरा है, म्हारा इतना ब्योंत तो कोनी। ठीक सै, आपको तो म्हारी बेटी नै ले जावांगे, दो रोटियां इसका जुगाड़ भगवान करेगा किते न किते। इसी बात कोनी चौधरी साहब, ये राखी ने तो मेरी नाम नै चला राखी है, पोता पोती है मेरे। अर या बहू तो बेहूदी है तो। बेहूदी किसनै कहा है बाबू? जिस ढाळ या राखी इस घर की बहू है ना, नू मैं भी हूँ। शर्म कर ले, सोच ले बोलण तै पहला के बोलै है। तन्नै उत्पात तार राख्या है बेबे। हाँ, तो उत्पात साचा तार राख्या है। क्यों या रात नै उठ के खा सै? भगवान दुख किसे नै भी दे दे। तो ले जा अपनी नै, मेट दे इसका दुख, आड़ै क्यां तै राखी है? क्यों या ब्याह कर राखी उरै, इसका हक कोनी? जिसकै ब्याही आई थी वो तो जा ली आराम फिर जा ली तो इसकी औलाद तो सै। हाँ, तो पाल लेगी अपनी औलाद नै। क्यों पाल लेगी? और म्हारे सिमरे है, हमने ठेका ठा लिया। ए, जिसा घर तेरा सै ना, उसा घर इसका सै। ना, इसका एक दिखा सै, सबकी इसका है। इस पर शांति तै बैठ के खाया भी कोनी जांदा। हाँ। रोज इसनै कोई ना कोई चलत्तर चाहिए। मन्नै के चलत्तर कर दिए? देख, माँ बाबू दिखते कुकर बोलण लागी, ना तो जबान भी कोनी तेरे। मधु, आए बेटा, तेरी तो बाण भरगी है, इसका तो दुख बंटवाणा चाहिए तन्नै। हाँ, इसी सी बाण हो है, दुश्मन तै घाट कोनी आ। इसका बस चालै ना, सांझ पहला मेरा घर उजड़वा दे। ए, घणी बोल रहा है बेटी, भगवान ने कर दिया इसमें तो। साची बोलूं मैं। बखत पड़ गया, काट लेण दे इसनै। ना, या कोनी कटण दे, या भगवान तै मिल के आई सै। चुप हो जा थोड़ी देर, क्यों कलह कर रही है? मेरी बेटी कानी देखण की जरूरत कोनी। हाँ, तो ले जा अपनी बेटी। हाँ, उरे रहेगी बोल। उरे रहेगी तो मेरे ढंग तै रहना पड़ेगा, बता दी हूँ। एक मुट्ठी में कोनी आवे। आवे क्या तो? देख लो चौधरी साहब। सुना दे तेरी नातिया थी, मैं सुनूं चौधरी मैं तो। हम तो नुए आए थे, मैं कलह मिटवाया वहाँ, लेकिन कोनी पार पड़ाड़, देख लिया ढंग। काढांगे किमे राह। नू दया करनी चाहिए, अभी देवर के सत मेरे सै, जेठ के सत मेरे सै, वो कोई दया तो के कोनी करदे, इनका नू बता दे रे। हाँ। ऊपर तै बड़ा के इनका तरखान का। फिर इबनू क्यों कह ले जा? छोरी ने बासन लाग रही तू दिन रात। या कौन सै भेजण आली? हम बैठे साई पे। या तो भगवान तै बड़ी हो रही, तन्नै कोनी बेरा। इसकी कौन सुणे है जी? सुणे है के? जितना इसका कुलदीप का हक था ना घर में, इतना ही मेरा प्रवीण का था, आधा आधा बांट दे इनका। आप टाइम पास कर लेगी अगली। कर दे ना रे, जब बेरा लगेगा, खर्चे कुकर लिकड़ैं घर के, इब तो हराम का खावै है। के खर्चा करै तू? इतना तू काम करै, तेरे तै घणा करै या। इसने कोनी दिखाई या बात? हाँ, तो रोटी खागी ना तो घर का काम करना पड़ेगा। करना पड़ेगा तो तेरी बांदी ना बन के रह या। मधु, बोले सै उरे, सुणे सै परले पान में, क्यों जात तार राखी तमने मेरी? या तो कोतरी सी बोले बात सै। मैं बोल्या करूं मैं तो। हाँ, के खसम का घमंड दिखावै सै, इसका बुरा दिन आया ना, जियो देखना पड़ रहा सै, ना तेरी सुणै थी के? हाँ तो अड़ै क्यां तै सुवाण लाग रही अपनी ने, ले जा गेल। ले जा गेल। ये औलाद तो थारी होगी, अब पड़ोसियां की सै, इन पर तो दया धर्म कर ले। मेरी तो देख यार, एक औलाद सै मेरे तो। हाँ, इन्हें चूल्हा में कोनी दूं मैं तो, मन तो मेरे हाथ लागे सै। हाँ, तो ले जाओ। हाँ। मेरा चूल्हा बना दे तो। हाँ। आ रही आड़ै घर उजाड़न ने। म्हारे घर में क्या चौधरण बना तू? हाथ जुड़वा ले, चली जा भीतर ने। बेटी मधु, इतने बड़े बोल नहीं बोल लिया करे। ए, भगवान का डर बेटी। सारा कलेश एक तरह तो खा गया। ये बालक भी अच्छे ना लागे इन्हें। इसका ठीक ना, चौधरी साहब। खागी डाण। ना जी, किते कोन जावे, अपने बालकां पर दिन तोड़ेगी। क्यों फालतू बोल रहा है? आज मेरी आत्मा रो सै, या भी बोल रही। हम तो मर जावां ना, तो बढ़िया। हम तो कोनी बोलते, ना मेरा छोरा बोलता। चौधरी साहब, रास्ता मिटा कोनी, हमने ले जानी पड़ेगी म्हारी बेटी, और कोई रास्ता ही कोनी दिखता। ना जी, को ले जाने दूँ चौधरी साहब, मैं न्यारे करूंगा मैं। और राखी कानी मैं और थारी समधन दोनों राखी कानी होवांगे। देख लो जी, आजकल इसा जमाना है, इन बालकां का देख के हम छोड़ां हां ना, तो न्यू सोचां थे कि छोरा की कमी है, हैं? ना। छोरा भतेरी समझावै सै, मगर को पत्थर सै लुगाई, मानदी कोनी किसे की, को छोरे की मानदी ना। बताइए, बालक। साहब, इनने न्यारे कर दो। तो सब न्यारा तो कर दूं मैं, फिर दो दो जणे खर्चे पाड़ेगा कौन? छोरा कमाणिया तो एक, फिर उन्हों खर्चा देगा, फिर या बहू फिर घर में कोतक मचावेगी। यो मरणा आ गया म्हारा, नूना पड़ा तो कुआ, नूना पड़ा तो झेरा। ठीक है चौधरी साहब, एक बार कुलदीप तै बात कर लियो, जिस ढाल वो चाहवै उस ढाल कर लियो। हाँ, म्हारी जिसी मदद होगी, हम तैयार सां अपनी बेटी करण दे। वा बात आपकी तो ठीक सै, कुलदीप तै की बात मैं करदा भी कोनी। कुलदीप तो आप फंस रहा है बीच में, कि कुलदीप की मानदी नहीं या। चौधरी साहब, दाने गेर द्यांगे दो बोरी और रसोई का दे द्यांगे, स्कूल की फीस भर देंगे, और क्या करां? चौधरी, एक दाना तै स्कूल की फीस तै घर नहीं चाल्या करे हैं। तो कलह मिटनी चाहिए ना घर में, रोज कुत्ते के बाजन ला रहा, छोरी ने फोन कर दिया जब आए हम तो, ना क्या ना आए। दाने के तो दाने कोनी म्हारे घर में, वो तो आवे सै खेत में, तो भगवान के दिए घर के सै, उसा मोल ल्याणे सै हमने। फिर ये बात कहो ना थारी बहू ने। उसका के सै जी, उसके गैल क्यूकर जावां, न्यू बताओ। देखो जी, हम सां गेल राखी के, और भगवान तै हाथ जोड़ो, हो जाए बालक के थोड़े ऊपर ने। म्हारा तो कोई द्वेष कोनी मन में, आपने बताऊं, इसी बेटी है, इसी हुआ, उसने समझनी चाहिए ये चीज। वा तो कोनी समझदी नी इस बात ने। ठीक सै, देख लो जी। मेरे तै के उलाहने दे तो इस बात के, मेरी गलती है के? और किसने ते उलाहने? तो? मेरी गलती सै? देखो, हाथ बात सै के, भगवान की मर्जी। बहुत रोई थी मैं तेरे आगे, अक दिखा ले मने, दिखा ले मने, पर नहीं, किमे दिक्कत कोना तेरे, जब तो मानी नहीं। तो दिखा तो ले आया। कितने दिन में दिखा के ले आया है? दे दिया होगा जवाब डॉक्टर ने। तो पहले क्यों जांदा फिर? बीमारी होंदी तो उसका इलाज तो हो जांदा। हाँ। फिर कदे चले जांदे डॉक्टर, कदे यह बात थी। नाश कर दिया तने, ठीक सै, जिंदगी बर्बाद कर दी मेरी। तो मन्ने क्यों कर दी? मेरे तो उलाहने देने ला रही है। और पड़ोसियां ने जाऊं उलाहने देण। तो इब डॉक्टर ने कही कोनी हो, बालक तो कोनी हो आगे, तो मेरी की गलती है? तेरा हाथ में ना, मेरा हाथ में ना। चाल ही भीतर है। अरे बतलाओ भी सारी। जब तै तेरी गैल ब्याह होया है ना, जिंदगी बर्बाद होगी मेरी, नाश करके धर दिया सब क्यां का। एक कहा नहीं मानता तू मेरा एक भी। वो तन्ने बेरा है, किसकी जिंदगी खराब हुई, किसकी नहीं। मेरी होगी। तेरी होगी। इब आड़ै बुत बना बैठा रहेगा। मैंने वो मेरे पहले सिर में दर्द हो रहा है, ठीक है, और ना करे तू। अरे मेरी जिंदगी में दर्द हो गया, तेरे सर की लाग रही है। तो मेरा क्या कसूर है? मेरे पे पाट पाट पड़ा है। तो इब के करां? हाँ, नू बतला तो समझ में आवे है। करना डॉक्टर ने तो दे दिया जवाब। मैंने कहूँ किते और बढ़िया डॉक्टर के ले चलना है, उड़े सारे चेकअप करवा ले, टेस्ट करवा ले, के बेरा इसना ना आंदा हो किमे करना। के बात? ये तुम झोला छाप लग गई? झोला छाप की बात कोनी। इस शहर का सबसे महंगा और सबसे बढ़िया डॉक्टर है वो, ठीक है? अगर छोरा ना होया तो पूरी जिंदगी बर्बाद हो जाएगी। मेरे को तो जिया ही कोन जागा। छोरा पर जिंदगी टिक रही है के? अरे जिनके एक भी बालक ना होंदा, वे भी जीवा है। अपना छोरी तो है कम से कम। छोरी तो ब्याह करके चली जाएगी काल ने सासरे, और 5-10 साल में फिर के करांगे? क्यां के सहारे रवांगे आपां? चल, तेरी बात बड़ी करूँ, छोरी तो ब्याह करके चली जाएगी। तो नथु है, उसका छोरा था ना, उड़े ब्याह कर लिया। बैंक में खुद है, बैंक में अगली जाके भी ना देखदा। वह कित जाऊँ, नू बता। बहम हो मन का, छोरा छोरी बराबर आजकल। ना, मन्ने दुनिया तै कोई लेना देना कोनी। मैं तू दिखा ले ना किते, किते झाड़ा लगवा लिया, सौ टर्म हो आजकल तो। पढ़ी लिखी है यार तू तो। अनपढ़ वाली बात तो ना कर कम से कम, झाड़े तो बालक होंगे। तो आजकल तो भतेरी दवाई भी मिले है, जिससे बीमारी ठीक हो जाए है। दिखा ले तो, कितने ना बैठे है। दिखा लूंगा, बस तेरी नॉलेज में तू बता दे, नहीं मैं तसल्ली कर लूंगा। थम ए देख लो, मेरी नजर में कोई कोनी। तो मैं देख लूंगा, ठीक सै, अर ले चलूंगा। क्या भूंडा मुंह ना करे। सारी उम्मीद टूट गई मेरी तो, मेरे को तो जिया ही ना जागा। हद होगी यार, भगवान तो ऊपर को गया है के? उन्हें जो मंजूर वो होगा, अपना सोचा था किमे ना हो। टेंशन ना ले, सब ठीक हो जाएगा। के बेरा किस ढाल ठीक होगा इब। अरे भगवान पर भरोसा रख, पूजा पाठ भी करया कर, पूरे दिन कैं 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 कलेश रखे। इब भी ये बोलेगा। हो सके उसकी बददुआ लगी हो, 24 घंटे दुखी रखे हो ना। ए न्यू क्यां तै बैठी गुमसुम, के हो रहा तेरा? माँ, आज हम डॉक्टर के गए थे, उड़े मेरे टेस्ट करे थे उनने, रिपोर्ट आई, उनमें नू बताया है, मैं कदे भी माँ ना बन सकती। सही कही है बेटी डॉक्टर ने, डॉक्टर ने गलत ना कही। तेरे कर्म आगे आ रहे हैं। क्यों, वो मेरे पोता पोतियां ने देख के तू कदे राजी कोनी हुई? माँ, मैं मानू हूँ मेरे पे बहुत बड़ी गलती हो रही है, मैंने राखी ती बहुत दुख पहुँचाया है, पर इसका मतलब यो थोड़ी है ऊपर आला मेरे ते इतनी बड़ी सजा दे देगा। ये तो ऊपर आला के हाथ में तो सबका हिसाब सै, वो तो उसका काम सै, उस तै के देणा है। तो माँ, ऐसा क्यों होया मेरी गेल? माँ, बता दी। तू एक काम कर ना, तू जरूर किसी दाई ने वैद ने जानती होगी, बात कर ना तू उनते, मेरी चाची ताई ते पूछ ले एक बार। माँ, के पूछ लियो? जोड़ू। थारा घरां चल जा, तेरी माँ ले जाएगी वैदां कै अर दाइयां कै, मेरे पे कोई ना कोई दाई वैद। क्यों कोनी माँ? तू मैं कदे गई ए कोनी। तो ये पूछ ले ना, भतेरी ताई चाची है गाल में। डॉक्टर ने बता दी रे, कोनी होवे। माँ, डॉक्टर की रिपोर्ट झूठी भी तो आ सके है ना। लोगां के 17-17 साल में जाके बालक हो जाए हैं। माँ, तू कर ले ना बात। मैं ना हांडदी किते, मेरा दिमाग खराब ना करे, ठीक? झोला ठा अर थारा घर ने जा। क्यों? तेरी माँ करावेगी इलाज तेरा। बावली होगी के तू? स्याणी हूँ मैं। मैंने तेरे ते इतनी बड़ी बात बता दी। हाँ, तो इतनी बात बताई, जब्बे तो कहूँ हूँ मैं, पोता चाहिए मन्ने तो। वंश तो चालेगा छोरा ते, तेरे ते वंश कोन चाले। अरे इलाज करावेगी तेरी माँ, उरे मन्ने अस्पताल ना खोल रख्या। माँ, तू तो इस ढाल कहण लाग रही है, जणु मैं तेरी किमे लागदी ए कोनी, दुश्मन हूँ तेरी। लागत थी जब लागत थी, इब मेरी किमे ना लागती तू। क्यों, तेरे लक्षण भी माड़े हैं। अर मैं एडी ते लेके अर चोटी ताई छिका राखी हूँ, ठीक है? मन्ने तो इसी लागे जणु तेरा मैं गोली कढवा दूं। किसी की दुख सुख की साथी कोन तू। माँ, नू ना बोले तू, मन्ने मेरी गलती का एहसास हो रहा है। माँ, तू पूछ ले ना बाबू ते किते, बाबा ते कोई झाड़ा झूड़ा लगवा देगा। हाथ जोड़ू तेरे आगे। थारे घर के जाया करें ये टुंडर टंडर कराण, म्हारे कोनी रीत या, अर ना मन्ने कदे देखे। म्हारे थारे घर के टक्कर, चली जा, ठा ले झोला आड़े ते। कोना जरूरत मन्ने तेरी। रुक रे, पाछे जाइए। हाँ, और इस लड्डा ने बाज ले सै। तेल कितना महंगा हो रहा है, नू बेरा है? ड्यूटी पे जाऊँ माँ। ड्यूटी पर जाऊँ हूँ। घूमण कोन जांदा। अरे, तू कल डॉक्टर के गया था, तन्ने मेरे ते बताया के अक डॉक्टर के बोल्या? कोना टाइम लाग्या माँ, तन्ने तो बेरा पाट गया होगा। इब मन्ने तो बेरा सारी बातां का। बस तो फिर। इब सौ के तोड़ की बात या है, इसने ठा के झोला और इनका घर ने छोड़ आ। या कौन सी बात हुई? क्यों, सही है बात है। क्यों? और कौन सी बात करूं? अरे जब मेरी वंश बेल ए नहीं चालेगी तो के करूंगी छड़ा का? क्यों ना चल रहा है? वो छोरी रही रे, वंश बेल चल रही। भाई छोरियां ते ना चाल्या करे, छोरी सै बिगाना घर की। हाँ। ठीक है, छोरा ते चाल्या करे। सोच की बात हो माँ, किमे ना होंदा। तेरा दिमाग खराब हो रहा है। ढंग की छोरी देख के ना और कर दूंगी तेरा ब्याह। यो ए लगे रहे हो, ब्याह कर दियो, ब्याह कर दियो, उसके बिना फिर और कर दियो। क्यां ते कोनी होवेंगे? तो? पांचू आंगल एक स्यार कोनी। हाँ तो छोड़ माँ इस बात ने। हैं, अर किमे राख ले तो इसके लक्षण बढ़िया कोनी। हाँ, या बात कह सके है। फिर? इसके लक्षण सही कोनी। जो लक्षण सै ना, आगे आगे इसके। कोई ना, छोड़, इब बता के फायदा माँ। भाई, मैं कुछ इसने छोड़ आ ना, घर में बेरा कोनी के होनी हो जाएगी। नू ना होया करे, जिसा तुम करो। ले। छोड़ आ। कोई ना, तू जा, मैं पाछे ते मैं काढूंगी इसने घर ते। क्यों? क्यों के? यो कोई तुक सै के माँ? अरे जब मन्ने तेरे तै कह दी। के बात है? अर अगली खुद जाण नै बैठी सै। कोई ना जा। कोई ना जा। पागल थोड़ी है। अंबर में पैड़ी ला रही है या छोटली बहू गेल, तन्ने दिखदा कोनी? के रहण जोगी सै भी कोनी आड़े। समझा दी किमे ना कह। किमे समझा राखी है। मन्ने तेरे तै कह दी ना, छोरी सै मेरे आंट में, अर मैं आप कर दूँ तेरा रिश्ता, इसने बाड़े आ इनके घर। यो इलाज सै। मैं तो कोनी छोड़ के आऊँ। कोई ना, वो मेरे पास है। मेरे पास है तरीका, वो ऊपर जा गया। मधु, क्यों उदास बैठी है? उदास ही रहूंगी, क्योंकि मेरी जिंदगी उदास होगी। इब कुछ ना बचा मेरी जिंदगी में, सब कुछ खत्म हो गया एक ए झटके में। के कहण लाग रही है? पागल होगी के तू? अरे मैंने सारी बात सुन ली माँ की, जब मैं घेर में ताऊं थी। तू टेंशन ना ले, सब ठीक हो जागा। कुछ ठीक कोनी होगा, सब कुछ खत्म हो गया। के खत्म होया पागल? अर डॉक्टरां की सही साच मान करे के? तो डॉक्टरां ने के गलत कही है? चेकअप करया मेरा दाऊ ढाल, रिपोर्ट में आई है साफ साफ। मैं कदे माँ नहीं बन सकती, मैं तो बांझ बराबर ही रहगी। जब तक मेरा छोरा ही नहीं होगा कोई, के फायदा? तू पागल होगी, इसते बढ़िया बढ़िया डॉक्टर है, ठीक है, और सब क्याहें का इलाज है। मेरी बीमारी का कोई इलाज कोनी। उनने साफ साफ कह दी, मैं कदे माँ नहीं बन सकती। मैं सच्ची पूछे ना, तो मेरा इब जीण ने जी कोनी करता। इसा जी करे है कि मैं खा पी के मर जाऊं। इसी गलत सोचिए भी मत। अरे इबे के वार होगी? धरती पर तो बोझ हल्का हो जाएगा जब मैंने अपनी जान दे दी तो। ना ना, अर भगवान पे भरोसा रख, विश्वास तो होगा भगवान पे। क्याहें पे विश्वास नहीं रहा, सब क्याहें पे तै उठ गया इब तो। पागल, भगवान पे भरोसा रखेगी ना तो सब ठीक हो जाएगा, और भगवान सुनेगा जरूर, इसी बात कोनी। मेरी ना सुने, बस इब तो रो के हंस के क्यूकरे भी या जिंदगी काटणी है, काटणी पड़ेगी। तो कहा करें ना, खुदकुशी हराम है, टेम तै पहला कोनी जा सकते, नहीं तो कदे की मर जाऊं मैं तो। खुदकुशी की तो कदे सोचिए भी मत। देविका है, पूरा परिवार है तेरे साथ। पर मैं इस परिवार के लायक कोन्या, क्योंकि मैंने गलती इतनी कर रखी है। गलती इंसान ते होया करे, ठीक है, कौन ना करता गलती। मन्ने कदे भी कोई नहीं थाप्या, मन्ने नू सोची मैं सब कुछ हूँ। हमेशा मन्ने सब पे अपनी चौधर चलाने की सोची, ना मन्ने कदे बड़े बूढ़े की इज्जत करी, ना मन्ने कदे माँ थापी। देख, घर में दो बर्तन है ना, तो खुड़केंगे भी। लड़ाई झगड़ा सब में होवे छोटा मोटा ते। ठीक सै बेबे, देखी जागी जो बनेगी। कुछ ना है, सब बढ़िया ही होवेगा। बढ़िया सोचेगी तो पॉजिटिव ही होगा, ठीक है? ठीक। और कुछ खा ले, चल। ना, मेरा किमे खाण ने जी ना करता, तू खा ले जाकर। पागल हो रही है। सब किमे मर गई मेरी तो। मन्ने अपनी बाण मानती होगी। मैंने कदे नहीं सोची थी भगवान मेरे गैल इसा कर देगा। देख, मेरे कर्मां की सजा जो मेरे आगे आई है। कुछ सजा ना है। अरे ना, बढ़िया बढ़िया सोचेगी। बड़ी भाण है तू मेरी, और मैं तेरे साथ हूँ, ठीक है? हेलो। हाँ बेटा। माँ, राम राम। राम राम बेटा। ठीक ठाक हो के माँ? मैं तो ठीक सूं बेटा, तेरी सुणा। बस ठीक ए हूँ मैं भी। इब तो नहीं बोलै सै वा? ना माँ, मैं घरां आऊँगी। घरां आओगी? हाँ। आजा बेटी, तेरा घर सै, कै दिन रुक के जागी? रुकण ना माँ, इब मैं तो हमेशा खातर आऊँ, उड़े रहूँगी आप धोरे। क्यों बेटा, इब के दिक्कत आगी? दिक्कत कुछ भी ना माँ, मैं दोनों बालकां ने आड़े छोड़ के आऊँ तेरे धोरे। किमे कह सैं के तने? ना माँ, इब तो कोई कुछ ना कहता। फिर क्यों आवै सै बेटा? थम मेरा दूसरा ब्याह कर दियो माँ। किसी बावली बात करे बेटा, वा कली आली टिकण दे के? पाछे तो बालकां का देख बेटी। माँ, इब तो मधु भी सुधर रही है, इब तो कुछ ना कहती मेरे ते। हैं? हाँ। और बेटा, देख ले, इब तेरी जिंदगी का तन्ने देखणा सै। नू जिंदगी कटे कोनी माँ, बहुत लंबी है। और बालक याड़े बढ़िया पल जांगे। ये तो पल जाएंगे बेटा, मन्ने चिंता बहुत सै। ए माँ, बाबू आगे जरूर जिक्र करिए। कर दूंगी बेटी, तू चिंता ना करे। और बाबू है किते? ए उरे बैठा हो गाल में, कई बार तेरे ताऊ धोरे हुक्का पीण लाग जाया करे। अच्छा। ना दाणा लिया काढ, न्यू कह दे भीतर गर्मी है गर्मी, मखा हांड्या तो थोड़ी देर। यो तो है ही। इब तो ठीक ठाक रहता होगा मेरा बाबू? हाँ, ठीक सै बेटा, तन्नै तो बेरा ए सै, उसकै शुगर की शिकायत सै थोड़ी सी। जब ए बूझूं, दवाई चाल रही है? हाँ, ना, इब तो इतनी कोनी, नॉर्मल हो रही सै बेटा। पहला तो एक बार बध गई थी और वो पैर कै चोट लागी ना, कई दिन में जाके ठीक हुई। मैं तो न्यू ए ना बताया करती, मखा बाबू कै शुगर है और टेंशन में और ज्यादा बढ़ जाएगा। और सोवै ना जित तो निरी ए न्यू कहवै, आखी बेरा ना कूकर सै, बालक बेरा ना कूकर सै। भगवान नै या मेरे गेली न्यू क्यों करी, मेरी छोरी का बटेऊ खोस लिया। जमाई की निरी चिंता करै सै। ना, इब तो ना बाबू तै कह दिए, इब तो बढ़िया ढाला रहवै, कोई कुछ ना कहता उसतै। ए बेटी, ठीक होया ना, यो तरीका आके धमका दिए तो ना, निरी बोलै थी। कोई ना माँ, पर न्यू जरूर कहिए, मैं आऊंगी। ठीक है बेटा। मेरी खातर कोई रिश्ता देख देगा। ठीक है बेटा, मैं जरूर बात करूंगी, तू चिंता ना करै। एकदम तै तो कहिए मत, पहले बीमार सीमार रह जा है। ठीक है बेटा, मैं अपणे हिसाब तै हैंडल कर लूंगी। हाँ, और ठीक ठाक है ना? हाँ, सारे ठीक सै बेटा, तू अपणा ध्यान राखिए। और बालकां, गर्मी का टेम सै बेटा। ठीक सै माँ। बेटी। कित जा रही थी माँ? मैं तो तन्ने टोहण लाग रही थी। मैं तेरे काके और कान जा रही थी, तू यो बैग लेके? मैं घरां जाऊँ माँ अपणे। के बात बेटी? कुछ बात कोनी माँ, छोरे नै तो याड़े छोड़ के जाऊँ माँ मैं, और छोरी नै गैल लेके जाऊँ, उल्टी कोनी आऊँ माँ मैं। उल्टी कोनी आऊँ? ए बेटी, क्यों बावली बात करै सै? जिंदगी बहुत लंबी है माँ, और मन्नै अपणे माँ बाबू तै बात कर ली, वे कितै और रिश्ता कर देंगे मेरा। वा तो बात बेटी ठीक सै तेरी, चल तन्नै अच्छी लागे तो करवा ले, फिर इननै भी क्यों पाड़ै है भाण भाई न्यारे न्यारे, इसनै भी छोड़ जाओ रे। आज। ना माँ, या तो गैल ले चली। ना बेटी, गैल कित ले जाएगी? इननै के कसूर करया है? राखी, सच में बहुत बड़ा दिल है तेरा। तन्नै मेरे खातर इतना सोच्या, पर मन्नै के करया आज तक? तेरा दिल दुखाण में कोई कसर ना छोड़ी। पर तू न्यू बता, छोरे नै क्यों छोड़ के जा है आड़ै? बेबे, तेरे तो बालक होवे कोनी, और मैं और किते ब्याह करा लूंगी, मेरे तो और हो जांगे, तू पाल लियो उसनै। माफ कर दिए मन्नै, मन्नै तू आज तक बहुत गलत समझी है, बहुत गलत बर्ताव करया तेरी गेल। अर शायद उन्हें कर्मां की सजा है जो भगवान मेरे तै देण लाग रहा है। पर तू सच में बहुत अच्छी है, बहुत बड़ा कालजा चाहिए इतना बड़ा कदम ठाण खातर। अपणा पेट का जाम्या होड़ा तू मेरे तै सौंपण लाग रही है। सच में बहुत महान है तू, हो सके तो माफ कर दिए मन्नै। ना ना, हाथ मत जोड़ पागल, तू तो मेरी बड्डी भाण है। के हो गया? बड्डी भाण आले फर्ज तो ना निभा पाई मैं कदे, पर तन्नै आज दिखा दी, अपणे अपणे होवै हैं। मन्नै तेरे पे पूरा विश्वास है, तू कुणाल तै माँ बरगा प्यार देगी, तू पाल लियो उसनै। आपां दोनों मिलकर पालांगे, तन्नै किते जाण की कोई जरूरत ना है। मेरे कारण दुखी हो रही थी ना तू इस घर में, तो मन्नै तेरे तै कोई दिक्कत कोनी। दोनों भाण मिलकर पालांगे अपणे बेटा नै, किते ना जा तू, माफ कर दे मन्नै। हाथ ना जोड़ पागल। के बात? आजा। के हो गया माँ? ठीक सै बेटा, किमे होई हुआ, बस इब ठीक होगी। ठीक सै बेटी, तेरै इब भी अक्ल लाग गई तो भी बहुत बढ़िया। ए भगवान, जिसी अक्ल इसकै लाग गई है, सबकै लगाइए।